आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रवे के छोड़ल बतारे के खियलू रवे के छोड़ल बतारे के खियलू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। फंसा के चल गइलू पैर वाला सिस्टम हिला के खाली मोहब्बत के गल में फंसा के चल गइलू पैर वाला सिस्टम हिला के मन दिलवा के सच्चा देख के गइलू तू घाटा मन दिलवा के सच्चा देख के गइलू तू घाटा जाके ससुरा में जग रवे के छोड़ल बतारे के खियलू रवे के छोड़ल बतारे के खियलू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हमरे पटावल दोसरे के सिंगार बा न जाने एकरा पो लागल बिलार बा हमरे पटावल दोसरे के सिंगार बा न जाने एकरा पो लागल बिलार बा सोनू अनमो तोके खोजे ले रो सोनू अनमोल तोके खोजे ले रो फसैलू रवे के छोड़ल बतारे के खियलू रवे के छोड़ल बतारे के खियलू। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।